सेप्को लाइनमैन रिश्वत ख़ातिर ॻोठाणनि लाइ ऋण ॿारे ॾिनी। दादू लॻ यूसी मोंदर जे 100 खां वधीक ॻोठनि जे रवासियुनि जो सेप्को जे लाइनमैन हैदर मला जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ दादू मोंदर रोड ते SOPs ते रहंदे धरणो हयो। मुख़्तलिफ़ ॻोठाणनि जी क़यादत यूसी चेयरमैन रईस अब्दुल्ला ख़ान शाहाणी कई, जंहिं मीडिया खे ॿुधायो त लाइनमैन वज़ीर आज़म जे हुकुमनि खे रद्द करे पंहिंजा क़ानून नाफ़िज़ करे छॾिया आहिनि ऐं सरेआम चवे थो त पैसा ॾियो न त लाइट न हलंदी। धरणे जे शिरकन सेप्को चीफ खां मुतालबो कयो त लाइनमैन हैदर मला खे हटाए ॻोठाणनि जी बिजली बहाल कई वञे, न त मजबूरन असां सेप्को इंजीनियर दादू जी ऑफिस अॻियां धरणो हणण ते मजबूर थी वेंदासीं। अनवर लगारी, सिंध टाइम्स TV।